दलिया तो चढ़ाया ही, अर या खल भे दूं सूं, फेर चाट धरूंगी, बिंदोले भेऊंगी थोड़े से, रांधूंगी बिंदोल्यां नै। हाँ, धार काढ के नै ल्याई, इब दूध गरम टेकूंगी। हाँ, ए सुदेश। हाँ बेबे, राम। खल गैल बतलाओ सै के? ए जीजी, काम सै जीजी, काम होगा जीजी, बात करी जावेंगी। तन्नै न्यू कहूँ थी, डांगरां आला भी कर आई, किस खल कै पाछै लाग रही सै? ए, जाके नै घेर में सारे कै तो झाड़ू काढ के आई, गोबर गेर के आई, बलाई में तै गोसे लेके आई मैं, हैं, अर छानी सपानी सारा करके ना, अर डांगरां तै पाणी प्या के आई, ताजा नलके आ रहे थे। अच्छा। हाँ। चोखा सारा संगवा आई। मैं जाण के सोचूं थी, प्लाट में आज उठ्या ना गया बेबे, बूढ़े हाड हो रहे सैं, तन्नै ए करणा पड़ेगा। ना करूंगी, क्यों नहीं करूंगी जीजी? तेरे में अर मेरे में फर्क तो सै। न्यू करिए, हाँ। इसमें थोड़ा गर्म पाणी गेर दिए, बड़ी पतली खल हो जाएगी और तूड़ी कै चिप जाएगी, दाव चर लेंगे डांगर, पेट भर जाएगा। ठीक कह सै बेबे, ना खल खल ना खा जाएंगे डांगर। और तूड़ी धरी रह जाएगी, फेर चून लगाण जाएगी। हाँ, या बात तन्नै ठीक बताई बेबे। हैं? ले, तावली सी कर करके ना, और फटाफट आ जा, रोटियां का टेम हो रहा सै। अच्छी बात है। ई भाई जीजी, उन बहुआं का तन्नै बेरा, बाजरे की रोटी बहुआं नै तो पोणी आवै कोनी, के तू पो के मैं। ना, मैं बना दूंगी जीजी, अर गरम गरम बैठ के ना खाइए, अर अच्छा लूणी घी टेक दूंगी। हाँ, ठीक सै। हैं? बहुआं नै तो बाजरे की तो आवै कोनी, गेहूं की देंगी सेक, ना उन्नै बाजरे की खिचड़ी बनाणी आवै, हैं? अपणे पुराणे सौदे उन्नै कड़ै आवैं सैं करणे। जीजी, पढ़ी लिखी आवैं सैं, हमनै के हो गया, दो चार पढ़ लिए। ए, सीखैं तो सारे काम हो ज्या सैं, हम के पेट में सीखे थे माँ के, हैं? आगे जाके सारी चीज सिखाई थी सासू नै, पर सीखण की कोशिश ना करदी इब। ए बाला, अपणा टेम में कित कॉलेज थे इसे, काके ताऊ हैं ना धमकाया करते, छोरियां नै ठा ल्यो, कित पढ़ाओगी। या बात भी साची कह सै। टेम जा लिया बेबे अपणा। ए बेबे, न्यू ए खामखा के फंड हो रहे सैं, दो आख सीख्या पाछै के बदल जा, लुगाई तो वही रह सै, पर चोचले हो रहे सैं। जा कर आ तावली सी काम। ठीक सै जीजी, इब तो गई मैं। जेठ जी नै गए नै है ना, 14-15 साल तो हो गए होंगे गए नै। हाँ, इतने तो हो गए। देख, मेरी भाण बाला है, मेरी जिठाणी, उसकी हिम्मत देख, क्यूकर घर नै संभाल रही है। गया है ना, उस दिन तै है ना, सारा घर नै संगवा री है, अर सारा घर का लेणा क देणा, आज लगी इसमें माड़ी सी भी कमी नहीं आई सै। ठीक बात कह स्याणी, जिस दिन भाभी इस घर में आई थी ना, उस दिन पाछै मौज ए मौज सै, और सारा काम उसे नै संभाल राख्या। मन्नै तो कती भी चिंता कोनी, जणू तो सर पै मेरे माँ बाप बैठे सैं, इसा काम सै। ठीक कहो हो स्याणा, मन्नै भी मेरी बड्डी भाण इसी है जिसी माँ बरोबर। देख, सारा गाम में कोई रीति रिवाज हो, आ जाए बाला, आ जाए बाला, सारा काम खुद संभाल रही सै, गीतां का, नूंदां का, सब किमे। तन्नै तो राणी बणा के राखै सै कती। मन्नै तो इसका इतना सुख सै, अक मन्नै चिंता कोई नी। अर मैं तो न्यू कहूँ, भगवान, मेरी भी उम्र है ना, मेरी भी जिठाणी बाला कै लगावै। स्याणी, एक जणा तो कमाणिया सै, डीसी तो लाग रह्या सै, अर सारा घर देखी ढाल जचा राख्या है, किसे बात में फीक कोनी आण दे कदे भी। हाँ, बड्डा आदमी का बहुत सहारा है जी। अर तन्नै तो सागी बाहण तै बढ़ के राखै सै बढ़ के। मैं तो न्यू कहूँ सूं, मेरी तो माँ सै या किसे किस्म की, भगवान नै है ना, माँ ए तारी सै मेरी तो। के हो गया भाई, जिठाणी सै, इसनै तो है ना, माड़ी सी भी आज लगे कित्ते तो बुराई नहीं लाई सै स्याणा। भगवान इसकी लाम्बी उम्र करे। देख, तन्नै बताऊं स्याणी, हमनै भी आज ताईं जो है ना, किम्मे जिम्मेवारी नहीं दी है, न्यू बोली मैं बैठी हूँ, नहीं तन्नै चिंता ना करो तम। बस उसका यो ए आशीर्वाद बण्या रहो म्हारे सर पै, मालिक जिंदगी लगावै। बस, ठीक बात सै। और सेवा करया कर थोड़ी बहुत। ना, सेवा खूब करूंगी, सेवा जी मैं, या बात क्यूकर कहो हो? आम ते तो सांझ नै पैर दबाऊं, और वा कह है ना, उस सब चालूं हूँ जी। ठीक सै स्याणी, चाय पी के मैं तो जाऊँ खेत कानी, और तू संभाल ले घर का काम। स्याणा, बाजरा की रोटी गरम गरम बणा दी सूं, खा के चले जामते खेत में। ना, न्यू करिए, इब तो चाय पी ली है, और रोटी लेके खेत में आ जाइए, डांगर बढ़ जाएंगे। ठीक सै, तो जाओ फिर, मैं आ जांगी खेत में। एक बै घेर में जा आऊँ, डांगरां नै संभाल रोटी बना ले आइए। अच्छा, ठीक सै, मैं ले आऊंगी। प्रिया। हाँ जी। क्यां में लाग रही? किम्मे ना, काम में लाग रही थी। ऑफिस जाओ? मैं न्यू पूछूं थी, तनख्वाह कद मिलेगी? तू क्या करेगी तनख्वाह का? थोड़ी सी शॉपिंग करनी थी, कपड़े लाने थे। तो माँ धोरै ले ले रुपये, माँ धोरै रहे हैं, तनख्वाह की बाट देखेगी के? ना, माँ 10 तो सुणावैगी और फेर काढ के देगी किम्मे थोड़े बहुत। हाँ, तो तन्नै और दिन तो ल्याई थी। जब भी तन्नै बेरा पाटेगा, तू न्यू कोनी देखदी, कै जणे लाग रहे पाछै। फिर क्या हो गया, दे दियो थोड़े बहुत बचा के, के बतानी जरूरी है? अच्छा। उसकी संदीप की पढ़ाई, फिर विक्की की, और फिर वो घर का खर्चा। शॉपिंग में सही है, बढ़िया ले रही बेस बास, बढ़िया कपड़े ले रही, क्या करेगी? फिर इन्हें पहरे जाऊं? तो ले लिए, 2-4 महीने रुक जा, पाछे ले लिए, जमा खत्म हो रहेंगे। ओहो, 2-4 महीने, मैं काल की ये बाट देखूं, और काल करवा लाऊंगे। अच्छा, थोड़ी बहुत करवा लियो, ज्यादा ना। के? कपड़े धुआ ले और के। तो मैं वाए कहूँ सूं, घर ने पहर के करेगी ना, सुथरे सुथरे कपड़े रहे तेरे पे। बाहर जावां जब किते घूमण, ले लेंगे एक दो जोड़ी। ठीक है, सीधे ही नाट दो। अरे एक बात तो, ब्याह है ना, जद कहण लाग गए थे, बाहर चालांगे घूमण, बाहर चालांगे। इब तक तो टेम आया ना है, कद चालोगे? आ जाएगा, एक बार थोड़ी जवाबदारी है ना, इन तै फ्री हो जाओ, फिर चाल पड़ांगे, टेंशन ना ले। ठीक है। ठीक सै। टिफिन पैक कर दूं? हाँ, टिफिन पैक कर दे। सुणै सै के? हाँ। मैं जा के आऊँ एक बार गाम कानी है। कित जाओ? हाँ, ठीक है, थोड़ी देर काम किया मन्ने उरे। हाँ, काम तो कुछ है ही कोनी। सवेरे लिकड़ के जाओ और सांझ ने आओ हो। फिर भजन करूँ उरे बैठ के? तो काम कोनी कुछ, मेरे धोरे बैठ जा रो थोड़ी देर। सारा दिन बाहर लिकड़े रहना, ठीक है? सारी जिंदगी तेरे धोरे है मेरी, कित जाऊंगा मैं? ठीक है, मैं न्यू कहूँ थी, घरां पड़े पड़े बोर होगी, म्हारे घरां ही ले चाल पड़ो एक आधा दिन। 15 दिन आए कोनी होए, ले चाली ना घर ने। ओहो, 15 दिन हो गए, 2 महीने हो लिए, थमने लागते होंगे 15 दिन। नींदां में रहे सारी जिंदगी है ना। मैं तो किते ना नींदां में रहती, और कित जाओ इब? बताई तो थी यार, दोस्तां के धोरे जा के आऊँ। रोटी खा ली? रोटी कोनी खाऊं मैं। क्यों? उठे जाऊं, उठे पार्टी है उनके धोरे, उठे खाऊं। बना रखी है रोटी, खा के चले जियो। दे फिर। चलो, दे फिर। लगायो दूध आए खराब हो प्रिया, गया। आए, तम दो दो बहू घर में पड़ी, अर मैं घेर में सारा काम कर आई, अर इब तो या बासी बुहारी पड़ी है, थारे तै या भी ना लिकड़ी। काकी, चाले पाड़ दिए तन्ने तो, और इतनी देर तो मैं के कहण लाग रही हूँ, सारा काम मेरा ही सिम गया के? देखियो, दूध गरम करण की कही थी, यो भी ना करया गया उस पे। मैं चाले पाड़ रही सूं, सच्ची कह दी तो आँख में आंगली दे दी। दिखा एक बार यही बात उसने जाके कही है। उसने भी कहूँ सूं, तन्ने भी कहूँ सूं मैं। रहण दे काकी, उसने तो कहती ए कोनी, बेरा है, बढ़िया बढ़िया जवाब मिल जाएंगे। घणी जबान ना लड़ावे, बहू सै बहू की ढाल रह ले। हाँ, मैं ही बहू हूँ घर में, और तो कोई सै ए कोनी। उससे क्यों कोनी कहती काकी तू जाके, मेरे या समझ में ना आती। ए, उसने भी सुणाऊं सूं आच्छी आच्छी, तन्ने नहीं, और सुणती होगी वा भी किते बैठी, और आज उसका भी नंबर सै, खेंचूंगी उसने। जे सुणती होगी तो भी देख ले, बाहर लिकड़ के कोनी आ रही। जे तेरा इतना ही डर हो ना, तो इब ना झाड़ू ठा के लाग जा रे। अच्छा, मैं काढ दूं झाड़ू भी, शर्म तो नहीं आमती होगी थमने? ए काकी, मैं तो उसकी कहूँ हूँ, क्यां तै सिर पे चढ़न लाग रही है तू बिना फालतू में? जा, तेरा काम कर ले। के बिजली पड़ रही है, एक घर तै बाहर आती आवाज कोनी जाण दी मन्ने। और देखिए, पड़ोस में लोग कुकर देखण लाग रहे, छत्तां पे लुगाई चढ़ गई। माँ, तू मेरी गलती बता, रोटी बनाण लाग रही थी, आके झाड़ू की भी मेरे ती कह है, और वा सविता भीतर बैठी फोन चलाण लाग रही, उससे कोनी कह सकती? बेटी, थोड़ी आराम तै बोल ले, तू बहू सै, कोई बात नहीं, इसने दो कह दी तो के जुल्म हो गया? मैं तो प्यार तै बोलूँ सूं ना, सुथरी ढाल अपना काम कर ल्यो। देखे, दौर जिठानी मिल के रहा करो, तो बता दिया कर तू काम उसने। तो माँ, उसने खुद ने कोनी दिखता के? मैं तो फोन चलाण की तो कोनी कहती, वा खुद तै किस तरह चला ले फोन, फिर खुद तै काम क्यों ना करती? मैं कह दूंगी, जा कर ले तू दूध गर्म। सुदेश, मेरी बात सुन, देखिए, बड्डा आदमी का काम हो सै घर ने बांध के राखणा। तू जोर तै बोलेगी ना, तो इतना जवाब तन्ने बेरा उसतै भी जोर तै देंगी। ये तो बालक सै, ढासर बुद्धि सै, इनके के ज्ञान सै। आराम तै समझाया कर इनने, छो में ना आया कर। अ बेबे, मन्ने कुण सी भुंडी कह दी, घेर में तै आई, अर या बुहारी पड़ी सारी न्यू की न्यू बासी, मैं न्यू कहण लागी, अक जीजी या काढ लो झाड़ू, ये सब तै पहले आप पंजा मारै सै मेरी गैल या। मेरी बात सुन, इनने कोनी बेरा बोलण का, इन तै तो आपां ने सिखाणा पड़ेगा। ये सैं कच्ची माटी के बर्तन, धरेगी ना, उसे ढाल टिक जाएंगे। और जे तू इनने टाड टाड की बोलेगी, तो ये कितनी जोर तै बोलेंगे। मैं तन्ने कदे बोली सूं जोर तै? बोली तो कोनी बेबे, फिर थोड़ा हाँ मेरा सुभाव इसा तेज सै, अगर साची बूझै ना, इनने फोड़ दूँ मैं। रहण दे, फोड़ा फाड़ी ने तो मैं समझा दूंगी, तू कर ले किमे करै सै। बेबे, थारे स्यामी ना बोलै हैं, ये मेरे स्यामी बोलै हैं। बेबे, या जबान तो घोड़ा चढ़ा दे और या धरती में गिरा दे। बोलण का फर्क हो सै। एक तो न्यू कह दे, अक ले रोटी जीम ले, कितना प्यारा शब्द सै, और एक न्यू कह दे, ले टिक्कर खा ले, उससे में पेट भर जा सै। बस थोड़ी सी तू भी ठंडी पड़ जा, बहुआं का राज सै। ठीक सै बेबे, तू समझा लिए, तेरा कहणा तो मान जाऊं सूं, मेरा कोनी मानती। कोई ना, जा पाणी गरम कर ले, नहावांगी दोनों बाहण। ठीक सै जीजी। ढासर बुद्धि तो इसी होया करे सै। हाँ माँ, कही तो थी आज तेरे जमाई तै। सविता! रुकिए माँ, फेर करूँ मैं थोड़ी देर में। हाय बेबे। धोरे क्यों चली जा ना उस माँ के, क्यों तू उसने दुखी करे अर क्यों इस फोन ने दुखी करे बेचारे ने? क्यों, या के बात होई? अर माँ तै तो बात करूंगी, बात का बतंगड़ क्यों बनाण लाग रही है? माँ तै बात इतनी ए करया करे, हालचाल पूछ ले, हारी बीमारी की पूछ ले, न्यू कोनी 24 घंटा फोन पर बतलाए जा। तो हालचाल की ए पूछूं थी, सारा दिन मैं ही फोन करया है। के बात, सवेरे तो पांच बार फोन करे, भूल गई? कोड बार पांच बार फोन कर लिए? मेरी बात सुन, तेरी माँ तेरे तै नू कोन कहती के, अक बेटी मेरे तै इतनी इतनी देर ना बतलाया कर, अपने घर का काम करया कर? अच्छा, नू बता दे, किसका छो मेरे पे तारण लाग रही है? किस्से का छो कोन तारूं। तेरी सासू वा भी मेरे ती आके काम की कहे, मेरी सासू वा भी मेरे ती आके काम की कहे। क्यों बेबे, तेरा हाथ कोनी काम करण ने? अच्छा, छो तो यो उठ रहा, काम की क्यूकर कह दी? काम की तो कहवेंगे, अर मैं तो बतेरा करूं, मैं के ठाली बैठी हूँ? हाँ, तू तो करे है बतेरा काम, सारा दिन फोन पे लागी रह रे, यो भी काम ए है। फोन भी ठाली बैठ के लिया, ठीक है, ईब करके आई हूँ भीतर तै सारा काम। अच्छा, कौन सा काम निपटाया है? वा झाड़ू मार के आई है, उसकी भी 50 बार पहले मन्ने सुनी है, फेर तन्ने करया है वो काम। तो मन्ने क्यों सुनान लाग रही है? उन्ने तेरे तै सुनाई है तो। मेरी बात सुन, मन्ने नौकर ना समझो, समझ गए? मेरा लोग कमावे सै इस घर में, अर घर चलान लाग रहा है। तेरे लेखे जो निठल्ला कोन बैठा, ऐस तो तू ले रही है इस ढाल, ज्यूकर सरकारी नौकरी लाग रहा हो। तो या कमाई की थोस किसने दिखावे है? बड्डा भाई है, अर ऊका जो फर्ज है वो ए करण लाग रहा है, ठीक है? फेर थम भी अपना फर्ज निभाओ, अक जमा उसके कांधे पे बैठ गए। मेरी गेला बहस मत करे, या बात माँ ने कहिए, वा ए बताओगी तने। के कहूँ माँ ती? मन्ने तो बतेरी कह ली, पर तू सुने जब ना। न्यारे हो जाओ, जै इसी कमाई की वो है तो। हमने जरूरत ना थारी कमाई की, दो रोटी हमने जब भी मिल लेंगी। मेरी बात सुन, मैं तो न्यारी हो जाऊंगी, मेरा फर्क कोन पड़े, मेरा काम तो बहुत बढ़िया चालेगा, भगवान की दया तै, अपना ध्यान राखियो। हाँ, म्हारी चिंता करण की जरूरत ना तने, ठीक है? ए तू रहण दे ना, तन्ने भी बेरा घर क्यूकर चाल रहा है, क्यूकर नी, म्हारे बोल भी ना फालतू के। मन्ने तेरे मुंह ना लागना, चल। मुंह क्यां तै लागेगी तू? मजा आ गया ना। सब्जी बढ़िया बना रखी थी। बस तू तो सब्जी टूट गया, तेरा कद सुधरेगा? हलवा भी बढ़िया था, कोनी था? बस 24 घंटे खाण पीण की बात, और कोई बात ए नहीं ना रिश्ता है। बिल उठणा हा, हांडे जा नू टर टर करदा पड़ लिया रे, खर्चा लागण ला रहा। भाई हांडे कोनी ठीक सै, पर दी भर का बाना था और नोंदा रहा था। अरे तो चाचा ने जाण द्या, हाँ। तैं एक आदमी का नाम खराब करया उड़ै, नोता खराब हो गया, जीम के क्या होगा, एक पूरी खाई होगी तन्ने उड़ै। तो जाऊँ हाथ की माछा पाड़ के आवां राशन। पूरी तो खाता है कोनी भाई, सब्जी सब्जी खा के आया है। कर ले बात। अरे चार पूरी खा के आया और सुने, कमी कोनी छोड़ी, हलवा की कढ़ाई मन्ने तली दिखा दी थी हमें तो। फिर मान दे उठ के आया, हाँ, मजा आ रहा था खाने में। मेरा तो बेरा है भाई, तुमने मैं किसा खाऊं, मैं जबरदस्ती जा रहा था इसके गैल। यो तो ले उठ ले, उठ ले, माँ छिक्के खाण दे। आज, आज खुआवें, तड़का कोनी खुआवां वहाँ। पानी, पानी में तेरा पेट भर जावे, छिक्के खाण दे। मेरे सांझ ने भूखा रह गया था, मेरे प्रदीप ने कह दी थी, तड़का बांधना हमारा, फिर सांझ ने मन्ने खाइए कोनी करना है। ये काम है इसके। हाँ, क्या कहा था बता? नुए को पढ़ लिया, खर्चा लागण ला रहा था, दोनों हांडे जा नुए टट बिड़ान दे। पढ़े बना रहे हैं। भाई, मैं तो इब्बे गया था। हाँ, पढ़े हो तो मन्ने बेरा है, तारा किताब देखी मन्ने हाथ में, किताब कोन देखी, 6 महीने हो गए। भाई, मैं सांझ ने पढ़ा रहा हूँ, 10 बजे तक। झूठ बोल रहा, फोन 9:30 मेरा। हाँ, मन्ने बेरा है, फोन चला के फोन ले ले, सो जा तू। मैं रात में 11:30 बजे तक पढ़ूं था, और भाई साहब 12 बजे फोन धर गए मेरे धोरे। भाई। कोन ही पढ़ लाए भाई, ट्यूशन पर भी डगर जाओ, पढ़े आवा, हाँ। बस फीस वाले दिन आ जा, दे दो फीस। ये नू है भाई, छोटा सा नू सा है, इस तरह ही रहेगा। छोटा कोनी, खोटा बहुत है वो। पैसे लेने जब देखा यार, सांप की ढाल लौट जा पां मैं। कोई नहीं। आ जा। के बात भाभी, तू झाड़ू के लाग रही सै, दो दो तो बहू आ रही घर में, और वो तेरी दुरानी रही। देवर, काम करण तै के घटूं सूं, अर सदा ए करया सै मन्ने तो, हैं? अर इब इन टाबर टिल्लियां ने कहांगे ना तो ये करके दें, अर फिर ज्ञान के सही ना। भाभी, सुन मेरी बात, सारी उम्र बहुत काम कर लिया तने, इब हाँ आराम के दिन, राम का नाम ले, और सारा कुणबा नू डाटी राख्या तने, हैं? इतना जोर वाला काम ना करूं, हल्का माड़ा तो करे लूंगी ना, ये गोड्डे जाम हो जाएंगे, फिर तमने मुश्किल हो जाएगी। चल ठीक सै, अच्छा तो फिर खाया पिया कर। हाँ। इब नू बता, खेत कान जाके आया सै, तारे तार तूर बाड़ बूड़ अच्छी तरह लाग रही सै ना? हाँ बिल्कुल, उड़े तो मैं कंप्लीट करके आया सूं। और कल विक्की बुला लिया था, मखा भाई इन तारां ने कस दे। हाँ ठीक करया, नू सो डांगर बढ़ जाएंगे, फसल थोड़ी ठीक सै। ना सुथरी लाग रही फसल, देखो भगवान पार तार दे तो। फिर किम थोड़ा बहुत डाखल बथुआ लिया और हरिया साग खुआ दियो और तुमने बना के। रोज खा खा ही छक लिए। अच्छा। ले ले ही छक लिया मैं तो। मन्ने तो कोई अच्छा लगे नहीं बे। आज मेरे देवर खातर बाजरे की खिचड़ी कूटूंगी। ओहो, मौजे ने कर दे स्याणी फिर तो। हाँ, देखे, एक बात कहूँ थी। हाँ, बता। मैं सुदेश ने घणी ए समझाऊँ सूं, और मेरा कहना भी ना मोड़े। फिर इसने थोड़ी सी तू भी समझाइए, या सै ना, बहुआं गेली बात चढ़न लाग जा सै। इसका स्वभाव का मन्नै तो बेरा सै, अर आजकल आली तन्नै बेरा सुणै कोनी। एक कह की 15 कुहाणी सै, इस तै अच्छा तो अपणा ठंडा दिमाग तै काम कर ले तो घणा अच्छा हो सै ना। के बात, कोई बात होई है के घर में? उसनै किते प्रिया ताहीं कह दी होगी काम की। इब तन्नै बेरा सै, काम तो ये करके राजी सै कोनी आजकल आली। तन्नै बेरा, मन्नै बेरा, बेरा सुदेश नै भी सै, तो उन्नै काम का कहण का तरीका हो सै। आपां जो जोर की बोलांगे, तो वो तो और भी जोर की बोलेंगी, छात में के लिकड़ेंगी। नए बालक सै वो तो, उन्नै बेरा कोनी, इतना ज्ञान कोनी। बस उसनै नू समझा लिए, बहुआं के गैल थोड़ी प्यार तै बोल। अर पहली बात तो बहुआं नै काम की नू कह, तू कहे ना, तो अपणा डांगर आला कर ले, खेत क्यार का कर ले, मेरे धोरै खेत में आ जाया कर, नू कह दिए उसनै। भाभी, मैं तो समझा दूंगा, तू बड्डी स्याणी है, कुण बजड़ाली ताहीं थाम के राख्या नै, नू ही राखिए, गाम गुआंढ में नू नहीं हो भाई, ये अलग सै। ये बहू सै ना, ये राखणी कोई हंसी खेल कोनी आजकल की। मैं समझा लूंगी, बस इतनी ये कह दिए, अक तू बहुआं गेली ना करया कर तेरा मेरी। ठीक सै, मैं कहूंगा उसनै। उसका दिमाग जब बीपी हाई हो जाए, उसके बस की बात कोनी। ये बहू तो कोनी मानै इन बातां नै, मैं तो मान रही सूं। कोई बात नहीं, मैं समझा दूंगा। हाँ, देखे, हाँ। थोड़ी सी चाय बनवा ले, दूध में पत्ती गिरवा ले। ठीक सै। सुदेश नै कह दिए, बहुआं नै ना कहिए। ना, सुदेश नै कह दूंगा। तम नू करो, भीतर नै झाड़ू मार के आ जाओ फटाफट। बस ये आई मैं। हाँ। न्यू काम थोड़ी ए चाल्या करै, सारे एक जिसे हों तो चालै कोनी। अर घर में जितने भी बालक होंगे, सारयां का न्यारा न्यारा दिमाग हो सै। कोई लड़ोकड़ा हो सै, कोई खेलणिया हो सै, कोई निकर्मा हो सै, सारे भुगतैं सैं माँ। तो मैं भी तो माँ ए सूं, सारयां नै भुगत लूंगी। के बात, रसोई में बड़ रही है के? हाँ, रसोई में ही जूठे बर्तन बाहर काढ दूं सूं, मांज लूंगी। नू कर, जाडा हो रहा है, दो कप चाय के बना ले सुथरे से। अर एक बात बता। हाँ। इन बहुआं नै क्यों कलेश करया है तू? स्याणा, कलेश तो के करूँ हूँ, मेरे बीपी बन जावै है, मेरे भी बस की बात कोनी। काम इतना हो जाए है घर में। काम देख, दो दो तो बहू आ रही सै, अर बड़ली भाभी भी बाहर झाड़ू काढण लाग रही थी। टेंशन ना लिया कर घणी, दिमाग नै गरम ना रख्या कर। वा काढै थी। कोई बात नहीं, वा तो काढ दी जा है, काम सारा वा ए करै सै घणखरा। अर सुण मेरी बात, दिमाग नै राख ले कंट्रोल। अर बता दिए बहू ताहीं किमे नहीं कह देगी। आजकल की बहू जो है ना, सुणे कोनी किसे की। बात ठीक हो, फेर मेरी बेबे नै मांजण काढी है। मैं बस ठीक सै, आगे नहीं करण दूंगी उसनै, अर सारा काम मैं ही करूंगी। तू मेरी बात सुण, तू रोटी लेके मेरी खेत में आ जा यार, मेरे धोरै, बस अपणा आप करी जाएंगे जो करेंगे वो, तन्नै टेंशन लेने की जरूरत कोनी है। अर चाह बणा ले बढ़िया ही, भाभी भी आवै है। ठीक सै स्याणा, बणा द्यूं सूं चाह। अर मैं तो बहुआं नै कुछ ना कहूँ, बाला नै एक बात कही है, अक जीजी या सरदर्दी लेण की तेरी जरूरत नहीं सै, हैं, अर मैं ल्यूंगी या सरदर्दी, अर तू तेरे तै हो तो कर ले, ना तो खेत में चली जाया कर। तो मैं खेत में सारा काम भाभी नै संभाल राख्या था, तू क्यों नहीं चौधरण पाकै सै? मैं चौधरण ना पाकती, अर उस्से के ताण गाड़ी चाल रही है बाला के कारण। मैं तो उसनै है ना, न्यू कहूँ, जीजी, तू बैठी रह अर मैं काम कर ल्यूंगी, अर मैं बहुआं नै भी ना कहूँ स्याणा। ठीक सै, बणा ले चा। ठीक सै, बणा ल्यूंगी। बता। इसमें सामान जचा दूं, सफाई कर दी होगी। सविता, सविता, ए सुणती कोनी के तन्नै? के हो रहा? क्यां तै सारे घर नै अधर ठा रही है सविता, सविता करके? अच्छा, भीतर बड़ रही थी के? तेरे तै के कही थी सबेरे, अक सारे घर का काम मैं कर ल्यूंगी, इस कमरे की सफाई कर दी, इसमें सामान जचाणा है। यो नू का नू पड़्या है इब लग। मेरे बस की कोनी इतनी धूल माटी में हाथ मारना। सै के तेरे बस की, वा बता दे। अक मेरा तो यो काम करना बस की है, वो कर ल्यूंगी। मेरे तो जो बस की हो ना, वो काम कर ए लेऊं। तेरे तो बेरा नी पैरां तले के आ रहा, सर पे चढ़ती जावे है। क्यों? एक बात बता, काम करती क्यों ना तू घर का? के जोर पड़ा है तेरे? तो मैं करण तो लाग रही हूँ, नू बता के काम कोनी करती। इब खेत का तो मेरे बस की है कोनी, और ना यो धूल माटी का। सुण, ना तो मैं तेरे तै खेत का करण की कहती, और ना किमे और। आज पाछे घर का सारा काम तू करेगी, और मैं ना करती कती भी। क्यों, मैं क्यों करूंगी? मैं के नौकर लाग रही हूँ जो घर का सारा काम करूंगी? अच्छा, मतलब जो घर का काम करेगा वो नौकर सै, तो मैं नौकर होगी फेर तो। क्यों, तन्ने कौन नौकर कह? बांटे का काम है अपणा, तू तेरा करे, मैं मेरा। तू तो बांटे का भी कोनी करती तो, तू तो तेरा खुद खुद का करे है, तेरे कपड़े लत्ते का कर लिया और खुद की साफ सफाई कर ली, और तन्ने कुछ काम कोनी दिखता। तन्ने ना दिखता होगा, वो तो माँ ने बेरा है। और मेरी बात सुण, मैं हो ली हूँ थारे तै कती दुखी। आज आ जाण दे उसने, उससे तो बात करूंगी मैं। दुखी होण नै हम के तेरे पैर पे पैर धरां, जो म्हारे तै दुखी होगी? थमने सिर पे पैर धर रखा है, पैर पे पैर नहीं, समझ गई? नू की नू तंग खावै, थारा घेटुआ भीतर तार दे है वो। बस, तेरे तो इसे बात का दर्द है। सै इस बात का दर्द, कदे अपने लोग की जेब तै काढ के 1 रुपया लगा के देखिए घर में, फेर बेरा पटेगा तने। मेरा लोग जिस दिन कमावैगा ना, उस दिन सारा खर्चा हम कर ल्यांगे, थारी जरूरत ना है। बेबे, मन्ने ना लागता वो सपने में कमाता होगा, वो कदे चवन्नी का भी धंधा करेगा, समझ गई? थारा तो सांस लाग रहा है ना, मेहनत तो बतेरी करे है। म्हारा सांस लाग रहा है? म्हारा क्यां तै सांस लाग गया था ये? तो इसे बोल क्यों बोल रहा है, वो कदे कमावे कोनी? म्हारी तो अच्छी भली महीने आले दिन तनखा जाण लाग रही है, हम क्यों ना चाहवांगे अक वो ना कमावे? हम तो खुद नू चाहवां हाँ, अक 2 रुपये कमाण लाग जा तो कम तै कम म्हारे तो म्हारे धोरै जुड़ जा। तू नू सोचे है, अक यो कमाण लाग गया तो कदे म्हारी कदर ना घट जा। मेरे एक बात बता, तेरे मुंह पर शर्म कोनी के थोड़ी बहुत? म्हारी तू कमाई खाण लाग रही है और मन्ने तू उल्टी बोल रहा है। शर्म तो तेरे ना रह रही, बात गेला बस तने कमाई आगे। मेरे तो सै कोनी शर्म है, थारे तो पत्ते चटाण लाग रही रे। थम कमाई ना दोगे तो हम भूखे कोनी मरते, ठीक है? और भाई भाई है, ऊपर तो पड़ेंगे के टूक, भूखे ना मरते तो। इन भाई भाइयां का मन ना पाटेगा ना, तो तू जरूर पड़वा देगी। तो के बात, तू चाहवे नू है के अक यो अपनी कमाई दिए जा बस, और थाम बैठे खाए जाओ, इनका मन नहीं पाटना चाहिए। मैं तो कुछ ना चाहती, तेरा जो जी करे ना वो कर ले। आज मैं तोड़े करूंगी, आज आ जाण दे उसने। तो कर ले तोड़। तेरे लिए मन की पूरी करूंगी, फिर तू अपना आराम ते बैठी रहिए ऐस तै, और तेरी सासू काम लागी रहेगी। मैं तो नू आराम ते बैठूंगी। आई चाल के कमाई आली। माए। हाँ बेटा। पेंशन मिल गई तो 500 रुपये दे दे। पेंशन तो दो कट्ठी हो रही है बेटा। फिर ले कढ़वा ले, मन्ने जरूरत है रुपया की। तन्ने रुपये दे दूंगी, 500 रुपया तू के ल्यावैगा? के मांगै था यो? यो मांगै सै भाई 500 रुपये। के करेगा 500 रुपया? भाई, रिचार्ज करवाया था मन्ने, रिचार्ज आले देने हैं। तो भाई ने पटा फिर, ताई ने क्यों दुखी करे है? पिलसण मिलदी है के साथ इसने तो मैं कहा दिया है, हैं? और 500 रुपये इसके आए गेड़े देने पड़े सैं मन्ने भाई, भाई यो ना काम धंधा लागे सै। यार तू बता दे बेटा, तन्ने चाहिए तो तन्ने भी दे दूंगी। बस मन्ने तो जरूरत हो, मैं तो भाई पे ले लूं। ठीक। भाई, मैं मांगू ना भाई पे, मेरे को के करना है के नहीं। अरे वे तो माँ है। अरे तो माँ पे मांगूंगा मैं तो। तू एक बार मांगे जद्दे तो तेरा दूसरे दिन का काम सै। महीना आले दिन मांगू मैं तो एक रिचार्ज के। दिखा है वो तो मन्ने, बेरा तेरा। बेटा विक्की, किमे काम धंधा देख ले बेटा तू भी। मन्ने कर रख्या है ताई जी, दो चार जगह ट्राई करया है। करया कोनी भाई, ट्राई में कोनी आवै किमे भी, काम धंधा लाग जा बेटा, क्यों कौन बात हो गया बाहर और खर्चा हो गया घणा। कौन माई वे तेरी पेंशन मिलण लाग री, मेरा आला भाई कुलदीप रहा, बतेरी तनख्वाह अपने, के नू है काम कोनी चलदा। यो कुलदीप चोखा धक्का लगा रहा है, ना नानी याद आ जाए अपने। माँ। हाँ बेटी। धक्का लगा रहा था इब तक, इब कोन लगाण देवां बस। इब के हो गया बेटी, पेट्रोल खत्म हो गया के गाड़ी का? धक्का तो लाना ही पड़ेगा तुमने। ना माँ, इब मन्ने न्यारा होना है, सीधी बात या है, पेट्रोल खत्म हो गया इनके नाम का, नुए लगा ले। न्यारा होना सै? आए, या म्हारे घर में नई रीत काढ़ेगी के तू? क्यों? और किसे के घर में कोन चाल रही के रीत? न्यू बता, न्यारा होण की नौबत कुकर आगी तेरे में? नौबत न्यू आगी माँ, सारा दिन नौकर की ज्यों काम लागी रहूं हूँ, कोई एक काम में भी हाथ कोन बटवाता, क्यों? ओहो। कमा के भी देओ और काम भी करे जाओ। तो एक बार बता तो भाभी, के काम कोनी करता? अच्छा, तेरे तै कहूँ के देवर, अक जाके भांडे धो ले, बारी पोछा कर ले, एक रोटी बना ले, तेरे तै कहूँ के इन कामां की? तो ये काम मैं करूंगा के? अपनी बन्नो ने समझा फिर। तो तम करवाओ, तो मैं करवाऊंगा काम। अच्छा, स्यामी बोल रहा है मेरे, समझ गया? सही है भाई। इतनी इज्जत कोन उतरवाणी मन्ने अपनी। हाय बेटी, बाहर का सारा काम हम करां सां दौर जिठानी, ये घर के चार काम सैं, झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी। फिर ये मैं एकली करूँ के माँ? नू बता दे, उसका क्या बनेगा? काम कुम के भी देखी जाएगी, वो भी हम घर का भी कर लेंगे, पर न्यारा होने वाली बात तेरे मन में क्यूकर आई बाने? माँ, बस मन्ने कह दी, आगी तो आगी, अरे न्यारा होना ही है। आज थारे बेटे ने आ जाण द्यो, मैं बात कर लूंगी उनते। ये न्यारी होके के काढ़ेगी बावली, तन्ने क्यां की चिंता कोनी, सब किमे ल्या लिया मिला सै, आराम तै रोटी खाई जाओ। क्यों, कोई और कमा के ल्यावै है? थारा बेटा ही तो कमा के ल्याता होगा, वे तो जद भी मिलेंगी। हाँ, ये वो बेटा तो मन्ने ही जाम्या होगा। तो माँ, इन खातर जाम्या था के, इनका पेट भरण ने जाम्या था के, नू बता दे। तो म्हारा भी तो किमे होगा भाभी। फिर थारा भाई है तो बराबर भाई का कमाते क्यों ना? नू कोन दिखता थमने अक भाई एकला दुखी होया जा है? कई दिन तक तो बेरा नी के आ रहे के पैरां नीचे, रोज नू करे जा म्हारी कमाई खाओ। सुन ले भी इसकी बात, 24 घंटे इसके फोन चाल ले जा, क्यों? या बात सही कहा भाई भाभी, ठीक सै, फोन तै कोनी हटदी गोडे पर भी, सुत्ती उठदी फोन। बेरा ना माँ तन्ने क्या नाम की मेर आवै इनकी, न्यू बता दे ने। ये मन्ने मेर कोनी आंदी तो? मन्ने घर बिखरण तै डर लागे सै। ना किमे कोन बिखरे, इन चीजां तै घर कोन बिखरया करे, और बिखरे तो बिखर जाण द्यो, दुखी कोनी होया जा। मैं आज डीसी तै बात कर लूंगी बेबे, जै कहेगा ना तो न्यारे हो जाइयो। तू बात ना करे माँ, मन्ने करनी पड़ेगी बात, तेरे बात करण तै किमे कोनी हो। फिर तू कर लिए बेबे, तू इतनी बड़ी दादी सै तो मैं तो टाल कर दूंगी, तू मान दिए ना तो एक भी बात, मन्ने तो बेटी सारी हाण ठंडा दिमाग तै बात करी। माँ। तेरी ये कोनी मानती ताई। देवर, अपनी बन्नो ने पूछ, न्यारा होण का नाम किसने लिया है पहला? अगली ये कह है कि न्यारी कर दे हमने। मन्ने तो कोन्या नाम लिया ना, इब रोज रोज नु कहवे, म्हारी कमाई खाओ, म्हारी कमाई खाओ, तो छो में कहीं भी जाओ। क्यों ना कहूँ? खाओ भी और फिर बैठे रहो सारे दिन, तो कहेगी। तो भाभी, टाइम होया करे हर चीज का, म्हारा टाइम आया, इब कमाने का कमा लेंगे हम। तो काम करण का तो टाइम कोनी होया करे, काम तो करो कम तै कम, हाथ पां तो ठीक सै। नू तो कदे बाबू ने तो भाई तै कोनी कही कि तू इब्बे 5 साल लगाए कमाण लाग। देवर, मैं तेरी बात कोन कर रही, मैं बात उसकी कर रही हूँ, समझ गया? बराबर। बात उरे घर के कामां की हो रही है, ना कि नौकरी धंधा की। ओहो, हे भगवान, बहू कोनी, पूरा डीजे ल्या राख्या सै, कानां में कले कड़गी, सिर दुखण लग गया। माँ, तू तो नू चाहवै कि मेरी जमा नाड़ काट ले सारे, पर कटण ना द्यूं बस इब, बहुत दिन हो गए। बहुआं नाड़ काटण खातर ना ल्यांदे, काम करण खातर ल्यावां सैं, पर इब मन्ने दिख गया। मैं तो कितने ना बहस करती, और जो काम बणै वो तो करूँ हूँ माँ, खामखा ही नाम धरे हैं। बेटी, इब तो सुधी ना बणे ठीक सै, उल्टे जवाब दिया हुआ है। और वो तेरे ती कदे उल्टी बोल रहा है? देख लो, आपकी वजह ते सुन। देख लो। भाई, बोलण में तो ना बदैला सैं ये, कोई सी कम कोनी। और रही बात, इब ताईं मन्ने यो घर बांध राख्या था, दिखा समझदारी तै कोई दिन लिकड़ ज्या, पर ये सै ना, लिकड़न ना दें, डंकणी ही दोनों की दोनों आमी स्यामी हो जा सैं। अरे चार काम सैं, धम्मड़ धम्मड़ कमाओ, डोढ बहू ना, राड़ तो करवा ले चाहे 5 घंटे, या जीभ इनकी तर तर चाली जा सै, और समझदारी तै काम ना ले। इतना बड़ा कुणबा है अपना, सारे उरे चल के जाया करते पहले चाचे ताऊ वाले। देख ले। ये बेरा नी के इनके दो जने सैं, इन पै काम कोनी हो घर का। भाई, वो तो करे है या कोनी करदी? मैं क्यों ना करती? थमने मैं ना दिखती काम करती, वा बड़ी दिखे है। जब तू काम करे ना, यो रोला कोनी माचै, ठीक सै। मैं कर दूंगा काम। अलग होने की नौबत कोनी आवे रे। काम के ऊपर कोई रोला ना माच रहा, रोला माच रहा कमाई पे। जे ये बराबर का कमा ले तो रोला होए कोनी। भाई विकी, आज तेरे बाबू ने आ जाण दे और तेरी माँ ने, बैठ के बात करांगे भाई। ये इस तरह बोलैं सैं ना, ये पार पड़नी मुश्किल लागै सै बेटा। करनी, करनी ताई जी, कर लो भाई साहब, आ जाए फिर कर लियो बात। हाँ, कमाई, कमाई। अरे एक पेट के लोटे उड़े सो, के बात होगी? जे एक घणा काम कर ले रे, कम काम कर ले तो के बिजली पड़ै सै, पर ना, संतुष्टि कोनी लुगाइयां के। आग लाग रही धन कट्ठा करण की, या कर लेगी भाई धन कट्ठा। ठीक है माँ। ये पाड़्या करे भाइयां ने। भाई तेरा भी कम कोनी, उस दिन आगा नहीं थी, ठीक सै। मारवानी सपोड़ा। नास बराबर में या भी करण तैयार है। जा भीतर हो ले, चल। बेटा, ना या कम, ना वा कम। इसके तो मैं तार दूंगा जांग से, कई दिन हो गए मन्ने सोचते आराम ते। अरे रहण दे, एकड़ ओत्थे का धन कोनी, बुझ जाएगी या। हंडेगा फिर पूड़े पोंदा। न्यारे होवेंगे तो होवेंगे माँ। चल, घणी ना बोल्या कर, न्यारे होंगे तो होवेंगे। ये ज्ञान देंगी हमने काल के आई ओड़ी। इन्ने बातां तै तो डर लागे सै, घर में कलेश ना हो, बहुआं का मारा पीटी ना हो, ये तो सोच राख्या सै मन्ने। अक इस कलेश तै तो अच्छा राड़ तै बाड़ भली सै भाई। छोड़, ताई तो भड़क ना ले, भाई आ जाए, अपना आप कर लेंगे जो करेंगे, ठीक। और फिर रही बात काम करण की, वा न्यू कह मेरा लोग करे, मेरा लोग करे, चाच दी सै तो चुगा भी देगा राम। अरे छोड़ दे इन बातां ने, वो आ जा, अपना आप कर लेगा। बेटा मेरे भड़क हो जा सै, मन्ने करया कोनी। किसे की भी बेरा अंत ने। ठीक सै। अरे अपना आली पाव कोनी ना, मारेगा फेंक फेंक के, फिर क्या करेंगे ये? अरे बेटा, घर में लुगाइयां का मारना भी बेकार सै, ये दुगनी नकटी हो जाएंगी। या भाभी भी उसके पीछे तो बोल रहा है। तो या तो जमाए तर्रो सी डटे कोनी, टां, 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 टां। राशन पानी लेगा, लागेगा ना सबके गैल, कोई कोन चुसकेगा फिर। ठीक सै भाई, समझाण का तो कोई फायदा कोनी, समझा ली मन्ने सारी ढाल, ये कोनी मानना। ओ तो गाभरू छोरे हो रहे सैं, हाँ, ये भी हमने ठावणी पड़ रही सैं बल्ली, न्यू नहीं, थोड़ी ही साफ सफाई कर जा ठाक। ए सुदेश, हाँ? ये छोड़ दे ना ताड़ा, क्यों दुखी हो रही सै? जीजी, घाम लिकड़ रहा सै, मैं न्यू सोचूं हूँ थोड़ी ही आज या छात की झाड़ू काढ द्यां, साफ सफाई कर द्यां, हैं? ये तो सफाई ने तो छोड़, या घर में सफाई होण लाग रही, इसका के करां? जीजी, मैं तन्ने ठीक कह री थी ना? हाँ। हैं? और मैं न्यू में कहूँ थी, मैं छोटी सूं, सारी आली झोली ने ओट ल्यूँगी, और तेरा आज लग मैं सुई नहीं बोली, और आज है ना बेबे, तेरा सुई बोलगी, मन्ने सुनी थी। बहुत घणी हद कर दी इस बहू ने तो। इब न्यू बता, इनका इलाज के सै? छोरा तो कुआड़ मांगली दे के खड़्या हो गया, बंद करांगे तो भी कटेगी और खोलांगे तो भी। जो छोरे ने कहवांगे तो मर सै, और ना कहवांगे तो आत्मा बलेंगी। और या तो टटीरी आली टांग कसूती ठा री है, डटदी ए कोन्या। ये बात दोनों ऊपर चढ़ रही हो, मैं नीचे देखण लाग रहा हूँ। के बतलाओ साड़े? के बतलावां सां देवर, इसे धर्म संकट में फंसा दिए। औलाद तो दिमाग का कीड़ा होया करे, और ये बहू कति सपड़ोटी हो रही सै। के बात होगी बे? के बात होगी के? या डीसी। अरे मैं तो नीचे देखूंगा, तेरी माँ और ऊपर बैठी है भाई सारी दोनों। बेटा, बैठ जाओ, क्यों गया माँ? के करूं, मैं तो इसी धर्म संकट में फंस गई। ना बताऊंगी तो मरगी, और बताऊंगी तो भी, पर वो कुल्हड़ी का गुड़ फुटे होड़ा तो भाई बाहर आवेगा। मैं बताऊंगा के बात है भाई, ये कोनी बताऊं, ये दबा के रखें बातां ने। काल भाभी और वा ताली बोड़िया। हाँ। दोनों आपस में घुल रही थी। वा नू कहवै थी या काम कोनी करती, वा नू कहवै थी वा काम कोनी करती। ये छोटी मोटी बात घरां में चलती रह, इतनी टेंशन लेने की जरूरत है? टेंशन लेने की बात या ना, भाभी नू बोली के अलग होणा हमने। भाभी कौन अलग करण आली? बेटा, बात बात पर नू कह सै, सारा कुणबा मेरी खसम की कमाई खा सै, सारा कुणबा मेरे खसम की कमाई खा सै। हाँ बेटा, ओ डोड बेटे के नुए हो जा सै। माँ बहुत मेहनत करे सै, जिब हो सै, अर बहुत बड़ी बड़ी बात कह सै, ये तो सहन भी ना होंदी। तो रोवे क्यों माँ तू? जब मैं रहा तू बता, मैं छोड़ के चला गया थमने? बेटा, कहने दे उन्हें। रोऊं क्यों ना? देख, देवर देवरानी किस दिन छोड़ के मरया था तेरा बाप, कितने साल हो गए। अर बेटा, हद तो थी पार होगी, जब उस बहू ने न्यू कह दी, अक मन्ने न्यारी कर दे, मैं कोनी पालूं यो कुणबा। या बात छोटी कोनी सै अपने घर की खातर, जिस हिसाब तै यो घर राख राख्या सै मन्ने। के कह माँ? माँ, रो क्यां रही है तू? तन्ने के बेरा कोनी बेटी, क्यों रोण लाग रही सूं? हे, जिसका घर में बेर से बिखर जा और इतनी ऊंची ऊंची आवाज में बात करण लाग जा, काल के आयोड़ी बहू, तो इन बूढ़ड़ा के ऊपर के बीते सै, या कदे सोची सै? आए माँ, न्यारे न्यारे हो के तो यो गाम बस रहा है, अगर मत धोखा सुनोगे तो खुड़का पींगे। या कौन सी गलत बात है? किसने कही तेरे तै? हैं? किसने कही तेरे तै? क्यों, यो गलत के कह रहा है? ठीक है, क्या है? हाँ बेटा। के कह ठीक है? न्यारा होना है, या है साफ बात। किसते न्यारा होगी? किसते के, इनते न्यारे होवांगे। सै कै जने? चार जने बाहर होगे के? अच्छा, एकली करूँ जा तो बाहर होगे। यार, ये छोड़नी बू, एकली क्यों करे? रहण दो बस। बताइए संदीप। या तो धरती मूधी मारे है, या ठंडी बैठ के खावा है। फिर तेरा आत्मा कोनी, तू करवा लिया थोड़ा बहुत घर का काम है। अच्छा, यो भांडे धोगा, इब सबके जूठे हैं। भांडे ना और घणे काम हो सै करना है, भांडे धोगा। बेटा, तेरी माँ का सुई आज लग मैं नहीं बोली, और आज देख ले या क्यूकर जबान लड़ान लाग रही सै। काकी, तू कहंदी कोनी, तू भी तो आके मेरे ते कहा करती काम की। तेरा तेरी बहू आगे जोर कोन चाले, इब के बोले है? बेटी, बहू सो म्हारी, और म्हारा फर्ज सै कहण का। रे म्हारी म्हारी ना ये ना राखो, मेरी बोल, अपनी नहीं रखे तू लाड चाव तै, मन्ने ना बूझती तू कती भी। सुन, घणी ऊपर जाने की जरूरत ना है, ठीक है? तो आराम तै बोल ले, ठीक है? और मैं कमाऊं सूं, मन्ने देखना है किसके गैल रहना, किसके नहीं रहना। फिर? ठीक है? थारा कमाड़ा है, आगे मेरा काम आओगा और मेरे बालकां का काम आओगा, मन्ने कोन देखना के? अच्छा, इब्बे पहले चिंता होगी तन्ने? होगी मन्ने तो चिंता। बेटा सुन मेरी बात, लोगां ताईं तमाशा दिखाण तै अच्छा ना पार पड़े तो न्यारे हो जाओ, दुनिया न्यारी हो है, के बात सै? देवर, न्यारे होण की नौबत बालकां में जिब आया करे, जिब बालकां ने खुद किते तै बाहर तै किमे लेके आणा पड़े। माँ, सारी रो के इतने बवंडर ना करे, तन्ने भी बेरा मैं इस घर में कितनी दुखी होण लाग रही हूँ, वे चीज ना दिखती तन्ने। बेटा। शर्म भाज गई तेरी, हैं? भाई। किस तरह बोले यार, माँ तै बेरा कोनी के? तो ठीक है को, मन्ने बेरा मैं कितनी दुखी हो रही हूँ, किसे ने कोन दिखता इस घर। अरे इब्बी, भाई। इब्बी बोल रहा है। पागल हो रहे हो के तुम? इन्हें चीजां से डर लागे सै। ओ भाई। दिमाग से भी बोली तो। यो थप्पड़ मारे ना, इनका का बात कर ले तू, इन पे टोपी धर ले, ये देंगे तेरा आगे कर करके। हो जानता है तो। हाँ भाई, इनके चक्कर में तू भाभी का मारन लाग रहा, तेरा घर उजड़ जाएगा, इनका कुछ कोनी बिगड़ेगा, ठीक सै। ए संदीप, एक बोल पर चुप हो जाया करती, और उसका है ना जबान इतनी लाग रही है, माँ। पिटना जोगी सै। नंगा आदमी का जबान। अरे रुक जा यार, छाती में लिकड़न हो रे सारे। है ना, सुधर जा, बताऊं तन्ने। सुधर जा वैसे। तू घणा खिलाफ ना चल। भाई, सुनो मेरी बात। ठीक सै बाबू, नू है रोज की काश्त है तो वाए बात सै, अपने साइड में आराम तै बैठ जाएंगे, वो बढ़िया है, कोई दिक्कत कोनी भाई। मैं तो रह लूँगा अपने उसमें परला प्लाट में रह लेंगे हम, कोई आंट कोनी, ठीक सै। क्यों रह लोगे? सारे आड़े रवांगे। किमे दिक्कत कोनी। बात करे है, कोई बात कोनी। भाई। ठीक है विक्की। आज यो हाथ उठा है, कल ने भाभी किमे करेगी, फिर सौ बात बनेगी। इससे बढ़िया अपने पहले अलग बैठ जावांगे, क्यों दुनिया तमाशा दिखाना है। अलग बैठण की। बेटा, न्यारी न्यारी रोटी घाल लेंगे, कोई बात कोनी, दिल तै दूर कोनी आपी। किमे जरूरत कोनी, कह नहीं जाओ चाचा, कट्ठे रवांगे सारे। बेटा, म्हारी तो पार सुथरी पड़ गई थी दौर जिठानी की, फिर ये आजकल आली पार गेरनी मुश्किल सै। पड़ेगी पार चाची, क्यों ना पड़ेगी? बेटा, तू समझाइए भाई ने, कोई बात कोनी, न्यारे हो जाएंगे, आपां सारे साथ रह लेंगे। ये अपने तै दूर होना चाहो सैं, इस कमाई का बोझ मरे सैं, कोई बात कोनी, बस राड़ ना होनी चाहिए घर में। और तू के भाभी का मेर में मरा सै, या तेरी भी ना सै। माँ, उसकी गलती तो कोनी, उसका ही बोल्या जाएगा। आगे का बोला सही हो। बावला बेटा, जो म्हारी ए ना होई, हैं, वा थारी हो जाएगी के? कदे 10 रुपये हाथ पर धरे साथ ही तेरे, हैं? बावला सै तू बेटा। पूरी सपोर्ट लेवा सै भाभी की। अच्छी बात कही जाओगी चाची, ठीक सै। आपां प्लाट में चाल पड़ांगे। डट जा। ये आड़े रह लेंगे घर में। ठीक सै बेटा, चलो। भाई। तै कित जागी? तन्ने तो उरे रहणा पड़ेगा, ये जांगे। ना बेटा, हम न्यारे कोनी होवां, इसी नै न्यारे करांगे। आपां सारे साथ रहांगे। छोड़ूंगी बेटा। वा है ना, चिंगर रही है, उसने चिंगरी रहने दे, और आपां कट्ठे रवांगे, तेरी ताई नै अपणा धोरै रखांगे, इस बिना नहीं सरेगा। एक बात बताओ ना, मेरी माँ बराबर भाभी नै छोड़ के जां मैं इस बुढ़ापा में? ठीक सै देवर, आपां सारे कट्ठे रहांगे। आ जाओ। क्या छोड़ो, जमा उजाड़ के छोड़ियो इसने। चलो। कह जो गिरा हुआ कोनी। संदीप, रुक जा तू, बीच में फासड़े ठोकेगा। इसके तो घणे लंबे लंबे हाथ चालैं हैं और चाल नीचे। चलो जी ऊपर। चल। मत ना खड़े हो। सारे जा ली, आ जा। नीचे करांगे बात। पूरा जा कड़ै है? हाँ, बोलो। तेरे तै किसने कही इतनी बोलण की? क्यों? जब मेरे हाथ काम करण नै चालैं हैं तो मेरी जबान भी चाल सकै है बोलण। सामान ठा अर बाहर हो, ठीक सै? के मतलब? जब दिक्कत सै तन्नै मेरे परिवार तै, तो तू चाल अपणे घर नै। एक बात बता दूं, जब तन्नै मेरी जरूरत कोनी ना, तो मन्नै भी जरूरत कोनी, समझ गया? कोई सुगंध कोनी आवै तेरे में मन्नै। हाँ, ये बड़ी टेटुआ जीभ बाड़ ली। ये बहू बेटी के इतनी जोर तै बोल्या करै सै? माँ, मैं अपणा घर जाऊँ हूँ, बस सीधी बात या है। रह लियो अपणे कुणबे में, अर इस्से के धोरै राख लेंगे कोई दिन तन्नै उड़ै। जा, तेरा घर नै। बेटा, डट। यो तो बहम सै थारा, समझ गए? उन्हें के धोरै रही होंगी। अच्छा, इब कोना घट्या हुआ है। बेटी, तै के चाहवै सै, वा बता दे। माँ, मैं न्यारा होणा चाहूँ हूँ, साफ बात या है। तै न्यारी अर जे न्यारी ना करो ना, तो गाम के और होंगे कोई गरीब भूखे, उननै भी इस घर में बिठा ल्यो, उनका भी कर ल्यूंगी। तू एक आध और ना खा लिए। जा बेटा, न्यारी होके तो सुथरी ढाल बस जागी। मैं तो इब भी सुथरी ढाले बस रही हूँ, जब बराबर काम करवा दे तो। बेटा, कोई बात कोनी, जब होणी घर में बड़्या करै सै ना, तो हलीमी तो ठीक रह्या करै सै, ना बलि लेके लिकड़्या करै सै। अर सुण मेरी बात, या न्यारी हो सै ना बेटा, कोई बात कोनी, आंगलियां तै नू दूर कोनी हो, तो इसनै लेके न्यारा बैठ जा। अर आंदा जांदा बस गेड़ा मारी जाइए मेरे धोरै। के बात माँ, तू कोनी रहवै म्हारे धोरै? ना बेटी। हाँ, तू तो रह क्यों गई? तेरा तो मन ए उन में बस रहा है। बेरा ना के खुआ रखा तेरे ती। मैं कुणबा तै कौन डटेगे? ना पाटी और ना मैं पाटूं बेटी। आगी समझ में? तो के बात है? म्हानै तो बड़े जल्दी न्यारे पटक दिए तन्नै अपणे तै। तो बेटी, तन्नै माँ नै पटक दिए। तन्नै लाग न्यारी होंगी, रहण दो बस। इब बेरा पटग्या होगा माँ का भी। अक किन का नहीं? माँ का भी। बेटी, मन्नै कलेश ना चाहिए, मन्नै सुख शांति की दो रोटी जड़ै मिलेंगी ना, मैं उड़ै रहूंगी। रहण दे उरै माँ, 10 बजे रोटियां का टाइम सै तेरा, जाके 2 बजे मिलेंगी दोफारी, मैं बता दूंगी। क्यों माथा मारै है माँ इस गेल्या, तन्नै बेरा है। हाँ, मेरे तो कीड़े पड़ रहे हैं दिमाग में, मेरे गेल्या क्यों माथे मारो थम? बेटा, या पीहर जागी, लोग हंसाई होगी, हैं? कौन राखेगा पीहर? पंचायत होंदी हांडेगी बेटा। एक तो ना, या बात ना बोलो, समझ गए? माँ बाप जीवैं सैं इब्बे मेरे, कोई रात कोनी। कोई कोनी राखै, दो चार दिन की बात अलग हो है। हाँ, कौन राखै? पूरी जिंदगी कोई कोनी राखै, तो राजी हो रही हो, सिंगर रही हो, बाहर आ जाए इतना। ठीक सै, जब तू अपणे भाइयां नै बैठ्यां नै पाल सकै है ना, तो मेरा बाप भी मन्नै पाल सकै है, इतनी सै उसकी औकात। पाल ले तेरा बाप, तो ठा बैग, अर इब्बे लिकड़। इब्बे जाऊं। इब्बे जा। माँ, मन्नै कोनी रहणा बस उरै। बेटा, मना ले, घर बिगाड़ दिया नी तो थोड़ी सी बार लागै सै, अर संवारण में घणा ही टाइम लाग गया, महीना 20 दिन में छक लेगी। के रह गया माँ संवारण में भी, सारे न्यारे पाड़ दिए, बता। कोई बात कोनी, कित्ते कोन जा या, ये सै ना, ये गव्ये, कोई दिन के हों सैं, अर मैं दिखा दूंगी इसनै। जा बेटा, डांट उसनै, समझा। ये थैले ही बह गया तो। ए बेटी, हाथ जुड़वा ले। ये क्यां तै रोको हो? जाण क्यों ना देते? हाथ जुड़वा ले तू, माँ, आड़े ही रह जा तू। मन्नै ना रहणा बस। और तू कहेगी ना। मन अगर किसे की। ए डांट ले तो हाल ने। क्यों होणी जगह हो सै घर में? एक लुगाई नै कितने आदमी दुखी कर राखे सैं। के बात? इसनै कोनी जगह रखी, ठीक सै? अगले नै जगह रखी है। अरे की केली बंदो ने। अरे ओ, तेरा मारया कोनी रे, अपना जी लिकड़ जाएगा। धमकाओ, मेरी ओड़ बोल जा जद के। हाँ, यो काछुआ सा सिर का माड़ा ना सै। इन्हें घर में तेरे कानी बोल बोल के ना दुगना बिघन जगवा दिया। बेटा, मैं जा सूं तेरी चाची धोरै। अर तम रहो, आड़ै रह ल्यो। माँ, अर मौज करो। उरा ना लखा, बेशक चाची धोरै जा, दूसरे किसे के कोनी होंदे, तेरा भी धक्के लगदी बार कोनी लागै। ठीक सै, फेर भी अपणे तो काम पड़ेगा। वो दूसरे ना थे मेरी खातर अर ना रहे। पहले ऐसी केवड़ी मन्नै खुआओगे अर पाछै आप खाओगे। दोराणी कोनी, मेरी छोटी भाण सै वा। माँ, वे सिक्योरिटी जद मिल्या करती, जद मैं नौकरां की ढाल काम लागी रह्या करती, इब मैं दिखा दूंगी तेरे ती। मन्नै सारी उम्र काम करया सै। दो दिन के बाद सिट्टू को मिलेंगे। अरे ओ, तेरा दे दूंगा मैं परांठे। तमने देख्या के सै? ए, बोलना सीख लिया। सब किमे करे ओड़ा सै। आगी समझ में? काल की आयोड़ी, अर तन्नै ट्या, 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 ट्या करके सारा घर बखेर दिया, तो अपणा आपनै के समझ रही सै? अर हम भी सुथरी ढाल रह के दिखावांगे, कलेश मिट जाएगा बेटा। रहो राजी खुशी। देखांगे किसे के रहोगी माँ, लगेंगे झंडे इज्जत के तेरे तो। बेटा, रो ना, रो ना मेरे बेटा, मन्नै बेरा सै। कै साल हो गए माँ, आपां नै कट्ठे रहंदे रहंदे। अरे सुन प्रिया नै देख ले, 6 महीना में हाथ ला दी सबके। बेटा। बेटा, तम राजी राजी रहियो। कोई बात कोनी, बेटे होंगे तो न्यारे भी होंगे। परिवार बिना कौन राजी रह चाची? बेटा, घणी कोशिश करी मन्ने तो, पर इसका तो कोई समझ में ना बात आई। अर कोई बात कोनी, संभालदा रहिए तू, म्हारे दोरां जी, हम आड़ै आवांगे तो कलेश होगा। पत्थर का कर ले बेटा जी। राड़ तो बाड़ आच्छी, हम चले जावांगे, तुम रहियो राजी राजी। चाची रोवै ना, यार को मर कोनी रहा, ठीक सै। रहो। चल। न्यू करिए चाचा, जो और सामान की जरूरत हो ना, तो ले जाइए। हम हमारे पास किसी पड़ोसियां तै मांग लेवांगे। ना, रो ना बेटा, कोई बात नहीं। हम दूर जावां सां, प्लाट में सां। आजा, घणा ना रुवाओ छोरे ने। जा ले बे। राम लक्ष्मण वाला प्यार है। यो तो डूबेगा था मैंने। रो ना भाई, ठीक, मैं भी जरूर तेरा भाई तेरे गैल। ठीक है। ये नकली आंसू मैं भी काढ लूं भाई। देखो जा लिए, जा तू भी। रास्ता नाप अपना। किस आदमी तू? अपने परिवार ने न्यू कह तो शर्म आनी चाहिए ना। अरे अपना परिवार है, हम कोनी दिखे ना। अरे यो दिखण लाग्या परिवार तन्ने। तो तेरे के कमी रहगी? अरे तू कमांदा, ये खांदे, ऐश करया करदे, राज्जा भर के खेलते इनके तो। इब देखे इनका पसीना हुआ, सब बदन लागे रहेंगे। ठीक है संदीप। ठीक सै संदीप है। भाभी आ जा। संदीप, कति बस की बात नहीं है। देख, भाई आ गया है, गाड़ी में डग जी डॉक्टर का। तो क्यां खातर फोन करा संदीप, क्या बात होगी? भाई, भाभी का पेट में करड़ा दर्द हो रहा है, ज्यां तै फोन करूँ था, डॉक्टर के ले गया। क्या बात होगी, दर्द क्या हो गया पेट में? संदीप घर नै ना था और पानी की बाल्टी ठा ली। ये तो घणा नहीं टिका था, छोटे मोटे काम तो कर दिया कर। अरे मैं दुकान पर जा रहा था सामान लेने रसोई का। अरे बेर बेचण जाया दुकान पे? जै माँ होवे तो क्यां नै इतना दुखी होना पड़े, मैं खुद कर ले सारा काम। हाँ, जब तो तू एकली रहूंगी, सारी तनख्वाह मैं लूंगी, सारे रुपये मैं कमाऊंगी, सारा दे दो धक्के, ये तेरा परिवार याद आवै है? भाभी, होण दे ना, जब भी तन्ने काम करना पड़े रे, ठीक सै। ना संदीप, काम करना पड़ा रे। इसी कोई बात कोनी। उन्हें दिखे कोनी रे। रहने दे तू, ना खा लिया था। परिवार में रह, पागल हैं वो लोग। भाई, ये भाषण पाछे दे लिए। आ जा। डॉक्टर का, अगली दर्द में रोण रही है। इब न्यू काम कुम की टाल कर दिए, संदीप ठा लेगा बाहर आके, सामान सामान ठाणा हो तो। फिर न्यू किस तरह काम चलेगा? डॉक्टर ने तो कति बेड रेस्ट बता दिया। यार, जब सोचनी थी, जब तो सारा ने काट दे करता है। ठीक है, इब इन्हें बातां का ताने दिए जाओगे के? दे लिए ताने, आराम तै उतरिए। आराम तै। संदीप, सुनता भी कोनी। हाँ भाभी। के बात, के काम लाग रहा था? कुछ नहीं, ओड़ै बैठे रहे बाहर ने। देख, ये बैठने उठने तो दे छोड़, और डॉक्टर ने कति बेड रेस्ट बता दिया है, घर का काम कर लिया कर, किमे थोड़ा बहुत तेरा भाई कर लेगा। फिर करना यार भाभी काम तो मैं। अरे ये काम कोनी, और भी रोटी टुक्का, झाड़ू पोछा, बर्तन, घणे काम हो जा हैं। ये भी थमने ही करने पड़ेंगे, मेरे बस की कोनी। चलो भाभी, दुख सुख पाके कर लेंगे। ये वो बात हाथ में तो करना पड़ेगा। ठीक सै, जा, रोटियां का तो कर ले, मन्ने भी भूख लाग रही है। भाभी, रोटी सेक लूंगा गैस पे, पर मन्ने चून कोनी बीणा आंदा, चून बी दे तू। अरे मैं क्यूकर आटा गूंदूंगी, जब बता दिया डॉक्टर ने खाट पर तै भी उठना मना करया है। यो तो मैं थोड़ी घूम फिर ली हूँ बस न्यूए। भाभी, यो काम बस का कोनी, चून चान बीण का रो रे। हाँ रे, तो आटा गूंदेगा जद रोटी बनेंगी, न्यू किस तरह बन जाएंगी? तन्ने पहली कोनी दिखी, माँ भी काढ दी रोवां भी, तन्ने काम की जरूरत पड़ेगी। दोनों भाई एक से हो रहे हो। चल तेरे भाई की तो मान ली, अरे तू भी जद तो बराबर बोल रहा था। ये वा बात है, काल भी तो न्यू बोली कासण मांज दे, मन्ने कासण भी मांज दिए। मैं चलो रे बड्डी भाभी है, इब नाटूंगा तो अच्छी बात कोनी। तो संदीप, भूख लाग रही है, बता, के खाण ने भी कोनी दोगे? भाभी, भूखे रह, पर अपना बने, ना रोटी पोए, ना घर का काम बने। ये कोई बाहरला देख लेगा, न्यू कहेगा, तू तो तेरी भाभी का काम करदा हांडे है। तो एक काम कर देगा तू? के? जाके माँ ने बुला ल्या ना। माँ ने बुला ल्याऊँ? भाभी, रोवै ना, मैं जाऊँ हूँ माँ धोरै। दुखी हो रही हूँ सच्ची। और तू जाके माँ तै कह दे, सारे उल्टे आ जाएंगे। जाके आऊँ तो करूँगा मैं माँ तै बात है। विक्की बेटा, इस ड्राम ने तावळा तावळा खाली कर, साफ करांगे सुथरा सा, काई जल्दी। माँ। हाँ, अरे तू? हाँ माँ, मैं। के बात है? तन्ने कुकर गेड़ा मार लिया बेटा आड़े? अरे इब के करण आया? जा अपनी भाभी धोरे, किसने बुलाया आड़े? जब तो बड़ा उसकी मेर में बोले था। के बात है, टिक्या कोन जाता? आगे तो गलती कर दी इसने किमे, भाई सै म्हारा। तो भाई जब ना दिख्या इसने, भाई जब हम घर तै कढ़वा दिए थे। चल, भीतर हो ले। भाभी, पाछली बात छोड़ो। ना बोले। भीतर हो ले जा। बेबे बाला। हाँ बेबे। यो संदीप आज क्यूकर आ रहा है? जी कोन लाग गया इसका माँ, अपने बिना। माँ। हाँ बेटा। जी तो लाग रहा है, पर तू नू कर, घर नै चाल अपने। घर नै चाल? हाँ। हाँ रे, मन्ने उड़े जाके कलेश करवाणा जरूरी सै? मेरे कारण उनका बड़दंग बाजे सै, वो एकले रह के राजी बेटा। भाई, हम तो दो बखत की रोटी दाऊं खा रे सां, अर अपना घर नै जाइए। तीसरे दिन के है ना, म्हारे बस के कोनी थारे। माँ, तो के बोलण लाग रही सै? भाई सै यो मेरा आ रहा छोटा। माँ, तम सारे चालो, थारा बिना नै घर सुन्ना सुन्ना लागे है। अरे सुन्ना सुन्ना क्यों लागे है? इब तो भाभी की मौज हो रही होगी माँ। और पूरा घर मिल गया खाली, कित्ते सोवेगी, कित्ते बैठेगी, कोई रोकणिया न टोकणिया बेटा। उड़े तो मैं उसने टोक्या करदी ना। माँ, इसी कोई बात कोनी, काम में नै दुखी हो रहे हाँ। काम में दुखी हो रहे सो? डांगरां नै सारयां नै हम ले आए, बालकां नै उरे ले आए, दो मियाँ बीबी सो, एक तू सै, बता तीन आदमियां का काम भी कोनी हुंदा किस पे? भाई जी, यो तो ना होया बराबर सै, आधी रोटी खावे, इसका के काम होता बता? माँ, ना भाभी तन्ने डॉक्टर ने रेस्ट बता दिया और काम कोनी करना। और बता दिया। अपनी गर्ज में आए सां यो। एक मिनट माँ रुक, के बात होगी रे? क्या का रेस्ट है? भाभी का पेट में बालक सै। बालक सै? हे भगवान, तेरा बहुत बहुत धन्यवाद। बड़ी खुशी की बात हुई बेटा, या तो कति जी राजी हो गया। पर बेटा, उस घर में मैं पां ना टेकूं। मेरी बेइज्जती करी थी उसने। अर वा एकला रहना चाहवै थी ना, तो रह जागी। मन्ने ना के उड़ै जाण की। ताई जी, किसी बात करण लाग रहे हो आप? बेटा, मैं कोन जाऊं। तन्ने के बेरा कोनी, किसी जात खराब करके घर तै काढे थे। अरे मैं ओड़ लुगाई, 70 साल की हो रही सूं। माँ, तै समझा ले ताई ने, कम तै कम इतनी तो सोच ले, इब मुसीबत में इब काम नहीं आवांगे तो कद काम आवांगे? ठीक है बेटा, उस घर में म्हारा है ना, पां टेकण का कोई फायदा नहीं सै। तो किसी बात करण लाग रही माँ, उल्टी बात करे। ताई जी, तम चालो। माँ, भगवान ने सुथरा दिन दिखाया है, इब तम या नाक झोंक करण लाग रे। तम एक चीज बताओ ना मन्ने, रुक संदीप, एक चीज बता मन्ने माँ, इब कौन सै भाई उसका करण आला? भाई रोटी बनावेगा उठे, भाई बर्तन मांजेगा? बेटा, उसकी गर्ज लिकड़ती है, ये तीसरे दिन डोबरे है ना म्हारे सर पर, फिर नहीं उठने। कोई दिक्कत कोनी, उरे आ जावांगे। हाँ। के जी लिकड़े फिर, कम तै कम मुसीबत में तो काम आओगे उसके। लेके चाल उस बन्नो ने, वा के करेगी उरे? छोरा, घणा हंगा ना लगावे, डट जा, थोड़ा शांति तै सोच के देख। अर बेबे, छोरा ठीक कह है, अर मेरे भी बस खुशी का भी ठिकाणा कोनी, अर दुख भी उठे है, पर सै तो मेरे अपने नै, अर इसमें मेरे बेटे का के खोट सै? चालो, सारे चालांगे, अर उस बहू ने भी संभालांगे, अर मेरे बेटे की भी सुख दुख की सारी पूछांगे। हे मालिक, इसा सुथरा दिन सबके घरां में दिए, जिसा म्हारे दिया सै। देख बेबे माँ, आज भी रहम उतना ही है जितना पहले था। माँ बाप नहीं बदल सकते, बेटा बेटी बदल सके हैं। बेटा, शुभ काम में देरी क्यों? चालो, बहू ने बुला ले। हाँ, बुलाऊँ हूँ। ए, सुणै है के? सविता। अर चोखा बेटा, तू टेम पे आ गया। सारा कुणबा संभालांगे। चलो, चलो। टेम पे आ जाओ तुम। यो है ना, हलवा भी ना खाण देवेगा विक्की ने। रसगुल्ले खवाऊंगा, हलवा पाऊं, पड़ना नहीं लाल तेरी। चल बाबू, चल। खुशखबरी है बाबू, चल एक बार। खुशखबरी है। हाँ जा बेबे। क्या बात होगी? नू किस तरह बैठी है? वो संदीप तो रोटियां की कही थी और इसा जवाब दे के गया है। मन्ने भूख लाग रही है, फिर दवाई भी लेनी है। तो फिर बैठी रह, कोई बात ना, उड़े खड़ी होके बना ले अपनी एक आधी। मेरे पे बना तो मैं बना ही लूँ, क्यों इतना नोरा खाऊं? तो न्यू रोऊं था उस दिन, अक परिवार न्यू चाहिए है, जब तो सारा धक्के दे दिए। अच्छा, ए सुदेशा। ये बात टपका हुआ। प्रिया। माँ। ये बात, क्यों रोई बेटा? हैं? रो ना। हे बावली बेटी, न्यू तो कहा कर, इसे बात ना कहा कर, बोले ना समझी, हैं? कुणबा परिवार बिना, तन्ने बेरा सै, एकला छेकला, कुणबा बिना तो सब किमे सुन्ना हो जा सै। अर तन्ने क्या की चिंता थी लाडो? अरे भी रो ना, देख, सारे आ गए हम, अर मेरी बेटी के धोरे रहवांगे। बुद्धि तो आवे सै, थोड़ी लेट आवे सै बहुआं के। चलो ठीक सै बेटा, रो मत ना। तू चिंता ना कर, ये सारा सब किमे हम आप संभाल लेंगे। तो भाई, तुम तो फोन कर देते, मेरे धोरै घर में कोनी मैं। माँ, ये मन्नै छोड़ के नहीं जाओगे ना? ना बेटी, मैं कित्ते छोड़ के ना जाऊं। अर मेरे पोता पोती जो भी होगा ना, उसनै बैठी खाट पर खूब खिलाया करूंगी। मन्नै तो रहण का टाइम है, रोण का टाइम थोड़ी है। अर मेरी बेटी नै बड़ी रो मत ना, थाली बाजेगी। अरे बढ़िया खाऊंगी, कति मोटे मोटे लाड्डू गूंद के। अर मेरी बेटी की खूब सेवा करांगे, हैं? काकी, हाँ। मन्नै माफ कर दो। मन्नै छो छो में बेटा थारे तै के के कह दी। बालकां तै के गलती हो सै, कोई बात ना, म्हारी बालक सै तू बेटा। चल बेटा कुलदीप, हाँ। इसकै इब समझ में आगी। हैं? वा भी बहुत अच्छी बात सै। ए बावली, इतने कुणबे में बैठी भी ना दिखेगी। हैं? और खुशी के मौके पर रोया नहीं करते बेटा। ये तो भगवान नै आज दिन बढ़िया दिखाया सै। ठीक सै। इब तू तो कर आराम, अर हम करांगे काम, ठीक? अर तन्नै किमे खाणा पीणा सै बेटा, सारी चीज ले लेके दिए या मंगवाई, हैं? बड्डे परिवार में बावली कितनी खुशी हो सै। आंगण में एक तो 10 खाट घले, एक दो खटोली घले। अरे भाभी, ये मैं भी नौकरी लग गया, टेंशन ना लिए ज्यादा। अच्छा। हाँ। इब एकला थारे पे बोझ ना पड़ेगा। सविता, तू भी माफ कर दे मन्नै। तेरे तै भी बेरा ना मन्नै के के कह दी थी। इस पे क्यां की माफी मांगै है? थमनै जो करे ठीक ए करे है। बेटी, उसी हिसाब तै नौकरी तो लाग गई। जिस दिन जलवा पूजेगी ना, उस दिन संदीप नै ना बिठाइए खाट पे, विक्की नै बिठावांगे। बेबे, नेग दोनों हम देंगे। कोई दिक्कत नहीं। हाँ, मेरा बेटा ताणा बांध देगा। छोटा सा। राजी राजी रहो बस। हे परमात्मा, न्यू कहा करें, न्यू कहा करें बेटा, लड़न बार हो, बिछड़न बार कदे ना हो। लड़ाई करके तो एक फेर भी हो जा, पर बिछड़ना कदे नहीं चाहिए। Thank you. शिक्षा दे दे। बाबू, thank you. हाँ, शिक्षा दे दे। शिक्षा देता है भला। पहले तो भाई म्हारी सारी टीम की तरफ तै खट्टी मीठी प्यारी प्यारी राम राम। इस नाटक के माध्यम तै भाई हमनै या समझाण की कोशिश करी है, कह्या करें ना, बोल्या परिवार में अगर एकता होगी तो धाक रहेगी, गांव में, परिवार में, सब जगह पे। अगर घर में पाड़ा तोड़ी होगी, एक एक करके पिट्या करेंगे। याद राखियो, थोड़ी कहण में घणी समझ जाइयो। एकता में बल है। अपणे परिवार नै बांध के राखो, प्यार प्रेम से रहो, अपणे भाण भाइयां तै दूर मत हो। अर भाई, माँ बाप तो एक वह हीरे हैं, किस्मत आळे के पाओगे, उनकी सेवा करो, उनका कहणा मानो। दूसरा ये जो बहू है, इननै सासू ससुरे बाहर हो जा हैं, और जब काम करणा पड़े, कोई दिक्कत हो, बीमार हो जा, जब फिर घर आळां नै गाल बके, फिर न्यू कहे कि माँ बाप चाहिए, इन्हें सब चाहिए, सेवा कर दिया जी लिखदा है। ठीक है भाई। सासुआं नै याद करें। हाँ। और डीसी हरियाणवी फिल्म नै भाई सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब कर लो। शेयर करो। जोर तै शेयर करया करो। और भाई लाइक करया करो। और भाई जाड्ड में मेहनत करे हैं, देखो म्हारे बरगे बूढ़े ठेरे डीसी हरियाणवी चैनल पर भाई इतना बढ़िया जोटा मार दियो, कति घी बरगे लागे ये म्हारे थारे लाइक, सब्सक्राइब, शेयर। जोटा मारया करो भाई। खींच के। और बालाजी की जरूर मान्या करो भाई। और इसी के साथ करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय हरियाणा। जय हरियाणवी।